नहीं, नहीं, मोर बर लाए के जरूरत नहीं है साड़ी वाड़ी, कुछू नहीं। नहीं, नहीं, सूटो लाए के जरूरत नहीं है। अपन बर अउ का नाम से लइका मन बर कर लेवा। हाँ, अभी ओतका पैसा नहीं है। हाँ, त ना अपन बर अउ लइका मन बर ले आवा, मोर बर हवे ना, हवे रे, हवे। कतका कन साड़ी है, बहुत कन साड़ी है। हाँ। ए बेटा, थोड़कन सरफ ला कम यूज करे कर, सरफ ला कम यूज करे कर। हाँ, हाँ, अभी 4 दिन नहीं होए, एक पैकेट लाए रहे हम, खतम हो गए। ए, उठा ले रे। और शैम्पू तक भी खतम हो गए। दादा, साबुन भी खतम हो, कैसे यूज करथस बेटा तैं, हाँ? हाँ? नहीं त मैं तो नीचू में नहात हूँ। मैं नहीं खतम करे हों, तैं खतम करे हस। फिर देख सुन के करा। अच्छा। भाई, देख सुन के। ए बेटा, अतका तेल, अतका तेल, वो दिन तो 2 किलो लाके धरे हों, खतम हो गए। भाई, ऐसे तो नहीं चलही, हाँ? थोड़ थोड़ चीज बचाबो तबे तो तोर बिहाव करबो। नोनी, अतका खर्चा झन कर, अतका खर्चा झन कर। नहीं है तो बाबूजी के ओतका हैसियत, हाँ। दादा रे दादा, सब लाइट पंखा चलत, आज तुमन ला शरम नहीं आथे? हाँ? सब ला बंद करो, ऐसे बैठा, लाइट जला जला के, कतका सब पूरा बिल कोन भरही? तोर दादा के नहीं है अतका किस्मत। ए गोमती, ओ बहरी ला बने से रख, हाँ, एकदम ना का नाम से, ऐसे ऐसे तो धर देथा, महीना में दू ठन, तीन ठन बहरी तक तोड़ देथा। हम अतका नहीं ला सकन भैया, मिडिल क्लास के आदमी है, मोर कनिहा पिराथे तभे तोला राखे हों, नहीं तो मैं तो हुला हटा देते। हाँ, फिर काय करबे? हाँ, बने रख ओला, बहरी ला। कैसे बेटा? ए, कुर्ता ला फेंकत हस का? झन फेंक, झन फेंक। मैं रतिहा पहिन के ना सुत जहाँ। हाँ, ओला झन फेंक बेटा। हाँ, नहीं, हमन मिडिल क्लास के आदमी हन, ओला पहिन लेबो त। हाँ, फेंक झन बेटा ओला। अच्छा, ज्यादा फाट गए त कुछू नहीं हो, कुछू नहीं हो। मैं पोछा बना ला, पोछा। हाँ, फिर दे, दे मोला। कैसे? ए महीना में तुमन 32 किलो, 32 किलो दूध पी डाले हव? अरे क्या होता है, क्या होता है? ये होता है कि जो 10,000 रुपया देता है, उससे घर नहीं चलता है। 32 किलो दूध पी डाला है, बतावा तो, मैं 10,000 में नहीं चला सकूं घर ला। कौन निकाले से मेरे 500 रुपया ला? हाँ? तैं निकाले हस? पूछ के निकाले कर भाई। 10,000 में देथे तो बाबूजी, घर नहीं चले। मैं निकाला हूँ। पूछ के निकाले करा। ए ले बेटा, ए, दूध के पैसा दे देबे, हाँ? ए दे तोर फीस के, हाँ? अतका बाबूजी तोर फीस देथे, समझे? हाँ? तो बने से पढ़ ले। फुर्र, फुर्र, ये गाड़ी लेके जाथस, तेला बंद कर दे, समझे? आधा तनखा है, आधा तनखा, समझे? हाँ, तो थोड़कन इज्जत कर ले अपन बाबूजी के ना, मेहनत के और, अच्छा, पैसा के, नहीं तो बाद में रोबे। फिर मोला ना 100 रुपया के हिसाब नहीं मिलत हे, कहाँ खर्च होइस होही? 100 रुपया के हिसाब नहीं मिलत हे। पूरा महीना के हिसाब तो मिल गे, पर 100 रुपया के नहीं मिलत हे।